রাষ্ট্রীয় বৌদ্ধ মহাসভার উদ্যোগে এক দিবসীয় জনসভার আয়োজন মালদা শহরে। বুদ্ধগয়া মহাবোধি মহাবিহার মুক্ত করতে ও বিটি অ্যাক্ট 1949 বাতিল করার দাবি নিয়ে জনসভার আয়োজন করা হয়। মালদা কলেজ অডিটোরিয়ামের সানাউল্লাহ মঞ্চে জনসভার আয়োজন করা হয়। উপস্থিত ছিলেন রাষ্ট্রীয় বৌদ্ধ মহাসভার সভাপতি রাজারামান আনন্দ, মুখবক্তা অল ইন্ডিয়া বুদ্ধিস্ট ফোরামের সাধারণ সম্পাদক আকাশ লামা, বিশিষ্ট অতিথি জীবন কুমার সরকার, বাবুজি জগদীশ প্রসাদ, ডেভিড দাস, স্বস্তি সর্দার বুদ্ধ, রামেন রবিদাস সহ অন্যান্য অতিথিরা। সভার শুরুতেই ভারতের সংবিধান রচয়িতা ডক্টর বি.আর. আম্বেদকরের প্রতিকৃতিতে মাল্যদান করে শ্রদ্ধা নিবেদন করা হয়। এরপর শুরু হয় সভা। বৌদ্ধগয়া মহাবোধি মহাবিহার মুক্ত করতে ও বিটি অ্যাক্ট 1949 বাতিল করার দাবি সহ বিভিন্ন বিষয় নিয়ে আলোচনা করেন অনুষ্ঠানে আগত অতিথিরা। আরও আপডেট থাকতে আমাদের ভিডিও শেয়ার ও ফেসবুক পেজটিকে লাইক করে ফলো করে দিন। जी, मेरा नाम आकाश लामा है। अभी आपको मालूम है कि बोधगया में 147 दिनों से आंदोलन चल रहा है, धरना चल रहा है। पूरे देश भर में आंदोलन चल रहा है, पूरे विदेशों में चल रही है। तो आज पश्चिम बंगाल में मालदा में मीटिंग रखा गया था। तो इस सिलसिले में मैं आया था यहाँ पर। हमारे साथ में A.K. जिम्बा जी, जो ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम के चीफ एडवाइज़र है, और राष्ट्रीय बौद्ध महासभा के तत्वाधान में ये सभा रखी गई थी। और विशेष जो इशू के लिए जो धरना चल रही है बोधगया में और पूरे भारत में, बौद्धों का सबसे पवित्र जगह है महाबोधि महाविहार बोधगया, जहाँ भगवान बुद्ध ने ज्ञान प्राप्त किया, सम्राट अशोक ने वो विहार बनाया। वहाँ पर कमेटी में 9 मेंबर है। ये बीटी एक्ट जो बोधगया टेम्पल एक्ट 1949 का कानून है, उसके आधार पर 4 ही बौद्ध है। ये आंदोलन अभी का नहीं है, 134 साल हो चुका है। इससे पूर्व भी पहले आंदोलन हुआ था 91 में। 2012 में रिट पिटीशन फाइल की गई थी सुप्रीम कोर्ट में, उसका आज तक सुनवाई नहीं हुआ। हालांकि हम लोग ने इस 12 फरवरी से जो धरने शुरू किए, हम लोग ने भी हमारे नाम से ही एक सुप्रीम कोर्ट में एक इंटरव्यून एप्लीकेशन डाला था। उस आधार पर फर्स्ट टाइम 16 मई में हियरिंग हुई है और 29 जुलाई को फाइनल हियरिंग का बात कर रहे हैं सुप्रीम कोर्ट। तो अभी पूरा धरने शांतिपूर्वक धरने कर रहे हैं। इसी सिलसिले को लेकर हम आए थे यहाँ पर। जिस प्रकार की जैसे मस्जिद में मुसलमान होता कमेटी में, हिंदू के मंदिर में हिंदू रहती है, चर्च में क्रिश्चियन रहती है, तो बौद्ध को बिहार में बुद्धिस्ट होना चाहिए। क्यों 4 बुद्धिस्ट खाली है, 5 अन्य धर्म के? तो हमारी मांग है कि बीटी एक्ट 1949 को निरस्त किया जाए और महाबोधि महाविहार पूरी कमेटी में बौद्ध हो। इसके सिलसिले में बंगाल में आज मालदा में साउथ बंगाल लेकर और नॉर्थ बंगाल लेकर मीटिंग की गई। काफ़ी मात्रा में प्रतिनिधि आए थे और अच्छी भीड़ थी और अच्छी सभा हुई है। और आगामी दिन में शायद पश्चिम बंगाल में भी धरने में बैठ रहे हैं और ये कितनी तारीख को तय कर रहे हैं, डेविड जी लोग तय करके ये धरने में यहाँ भी बैठेंगे। जी, धन्यवाद। আজকে মালদা সানাউল্লাহ মঞ্চে একটা জনসভা হয়েছে রাষ্ট্র বৌদ্ধ মহাসভার পক্ষ থেকে, যেখানে বিটি অ্যাক্ট মানে বুদ্ধিস্ট টেম্পল রিপিল যে অ্যাক্টটা আছে সেটাকে আমরা সেটাকে নিরস্ত করতে চাইছি। যেখানে বলতে চাইছি যে বৌদ্ধ মন্দিরে বৌদ্ধদেরই দেওয়া হোক, বৌদ্ধদের হাতে যেন থাকে। সেই জন্য এখানে প্রায় 150 থেকে 200 লোক হয়েছিল। আমাদের এখানে যে বৌদ্ধ বিহার থেকে এসেছেন আমাদের আকাশ লামাজি, তিনি আমাদেরকে বুঝিয়েছেন যে কিভাবে যে বৌদ্ধ মন্দির আছে, বৌদ্ধ বিহার যে আছে, সেই বৌদ্ধ বিহার 1949 সেই অ্যাক্ট, যে তখন আমাদের সংবিধান কার্যকারী হয়নি, 1950-তে আমাদের সংবিধান কার্যকারী হয়েছিল, সেই অ্যাক্টটাকে যেন সরকারের কাছে এবং সুপ্রিম কোর্টের কেসটা চলছে, যেন সেটাকে রিপিল করে সেটাকে বাদ দিয়ে নতুন করে যে কমিটি আছে 9 জনের, সেখানে যেন বুদ্ধিস্টরা সেখানটায় থাকে। এই জন্য আজকে এই অনুষ্ঠান আমরা অনুষ্ঠিত করেছি। ধন্যবাদ।